अरी भाभी, रोटी पकड़ा दे। 1 घंटा हो गया बैठे बैठे। डांगर मार रहे लक्की कू। के बात बेटा, कैसे गुस्सा हो रहा? क्यों फेंक दे खाना? अरे नून ठोक रखा है इसमें। ए रूपा, ये ज्यादा नमक गेर दिया के सब्जी में आज? भाई मैं तो इन बहुओं से भी दुखी होगी। हाँ, हाँ, मैं तो जान के गेरूं, जो कम गेरती हो ना उसे ही बुला लो। हाँ, जान के गेरे या, इस चिमटे को मेरे सिर में मार। मेरे बस की ना है इस डांगड़ के टिक्कड़ पाथने। मैं पूछूंगा, नौकरानी मान रहे हैं, न्यारे होने कहवे तो न्यारे नहीं होने देते। तू चिंता ना करे बेटा, मैं बनाऊंगी रोटी। अभी मैं जिंदी बैठी हूँ, घबरावे ना तू। वा खेत में भी दही तुड़वावे, आके फिर इन डांगरों का भी करे, और फिर थारे टिक्कड़ ही पाथे वा। हाँ, चिमटे तो आ गया था, चमचा रह गया था। अरे तू जहर दुआ दे हमें, खेत में कौन सा खाल खोद रही है वा? अरे थोड़ा सा काम ही करवा लिया, अरे छाती पट गई उसकी। बड़ा आया बहू का हिमाती, चला जा, जा परे को, जोरू के गुलाम, मजनू हुआ फिरे है। उसकी गलती को गलती तो मान रहा ना, और पर्दा ढक रहा। ये बबीता, इसे थोड़ी सी घी शक्कर ला दे, इसका मुंह कड़वा हो रहा, सारे दिन घर में बड़ी रहे। इसका तो रोज का योई काम है, जो खेत में 24 घंटे काम करेगा, उसे तो छाय की एक बूंद भी ना, इसे दे दो घी शक्कर। अरे माँ, तू हमें न्यारा कर दे, अपने आप बना खा ले करूंगा। दोनों टाइम पानी तो घूंट के खानी पड़ रही है। ए, तुम तो ऐसा कर रहे हो जैसे इसका कुछ ना है इस घर में, बराबर का हिस्सा है इसका भी। हाँ, हाँ, सब इसका ही है, म्हारा ना कुछ भी। सारे बीच तो याही बो रही है, ना तो हम न्यारे होण के, और जब से इस घर में आए हैं ना, सुख की चैन नहीं बिल्कुल भी। सुन ले इनकी। तू मान रहा है ना नौकर, तू हमारा खून चूसने को फिर रहा है। खून तो तम चुसवान लग रहे हो, सौ बार कह ली न्यारे हो जाओ। आग लग रही है न्यारे की, समेट लो सब माल को नुई। अरे के पंचायत सी लगा रखी, के रोला तार रहे तम यो? इनके लग रही है न्यारे की आग। तुम्हें तो हुक्का पीने से, ताश खेलने से फुर्सत ना, मुझे छोड़ जाओ इस झमेले में। चार भाइयों के बीच में बैठ के ताश खेलिया हूँ तो उसकी भी आग लग रही। जो तैने जन रखे इनमें देख के भीड़ तो हो रही है, के महाभारत चलण लग रही है, बात बनावे आगे की। बस तुम मेरी बात मानो और इन्हें न्यारे कर दो, धरो इनके ढोबरे अलग। मेरे बस की ना रोज की रोज इनके झमेले में पड़ना। अरे करवाती क्यों ना न्यारा, ढंग तै रोटी तो मिल जावेगी। सोनू न्यारा होवेगा अब। हमने इसके ब्याह का ठेका ना ले रखा। और ब्याह ना हुआ 6 साल, तो क्या हम अपने हाड़ नुई कुटवाते रहेंगे? हमें क्या अपने बालक ना देखने? और मैं तो न्यारी होके रहूंगी। देख लो कैसी जुबान चल रही है न्यारी इनकी। लक्की, ओ लक्की, आजा। अरे आ लिया पहलवान। अरे कहाँ जा रहा तू? कहाँ गया यू? यू गया ब्याह करवाण। मेरे ब्याह के चक्कर में तो हो रहे ये ड्रामे। शर्म तो ना आ रही होगी तुझे, लुगाइयों की तरह लड़ना बैठ जा बस। सारी दुनिया में भाई देखे होंगे, पर थारे ते तले तले ही। अभी ना देखा कुछ भी, आ जान दो मेरे साले को, दिखाऊंगा फिर। वो पटवारी का बीज ब्यारा आ गया। हाँ। बस साले की धमक दिखान लगा है हर बात में। हेलो। हेलो, हाँ बेटी बबीता। मुझे ये सारे के सारे जीन ना दे रहे पिताजी। मुझे 2 दिन हो गए, रोटी का टुकड़ा नहीं तोड़ा मने। तम आ जाओ जल्दी से। यो मोनू के करे है? इन्हें तो बोलने भी ना देते। तम आ जाओ जल्दी से और मुझे आके न्यारी करवा जाओ। अरे काम का हाथ मत लगा दिए, कल को सूरज निकलने से पहले ही आ जाऊंगा। कहती हो तो प्रधान को भी साथ ले आऊंगा। ठीक है पिताजी, तम आ जाओ जल्दी। तो चिंता ना करे, आ जाऊंगा मैं। तुम्हें नहीं होना न्यारा, नुई बने बैठे रहियो गुग्गू से। तो मैं के करूं? करना के है, मेरे भाई को फोन करो और उससे नू कह दो अभी के अभी 1 घंटे के भीतर भीतर यहाँ आ ले। उनने तो कर दिया अपने रिश्तेदारों को फोन, तुम बैठे रहियो हाथ पे हाथ धर के नू करके भोंदू बने। पता ना कैसा आदमी पल्ले पड़ गया मेरे तो, मेरी तो जिंदगी खराब हो गई। हेलो। राम राम जीजा, ठीक भी? हाँ भाई रामपाल, मैं बिल्कुल ठीक हूँ। एक काम करो, तुम दोनों भैया यहाँ आ जाओ, हम न्यारे होण लग रहे हैं, तमी आके ढेरी लगाओगे, मैं ना छाटूं थारे बिना एक खाट भी। और तमी करणो मौसा तो है। भैया, मौसा तो है, जो रूपा सामान लेके आई थी ना, म्हारी बुढ़िया उस पे भी कब्जा करे बैठी है। ठीक है तो जीजा, आ रहा फिर। ठीक है। ले कर दिया फोन, पीछे पड़ी रह मेरे, बहन सी। अरे लक्की है के? आजा ने। ताऊ राम राम। राम राम। के बात, घणा ही रोला सा हो रहा था? अरे के बताऊं ताऊ, वो न्यारा होण के चक्कर में ही राड़ चल रही है। अरे इसे तेरे बापू को मैं 100 बार कह लिया, यू भी बिल्कुल पानी पै को गार ही फेर रहा। अरे ताऊ तू ही कुछ सोच ले, तू ही राह बटवा सके। अरे मैं तो तेरे ब्याह की सोच रहा, अक तेरा ब्याह हो जा। आजा बैठ। अच्छा। हाँ, आजा। तजे एक बात बताऊंगा। हाँ, बता ताऊ। बतामा, तू पहले हुक्का पी। असा है, यू है ना म्हारे वाला सतेंद्र, इसकी एक साली है घणी सुथरी, और मैं नू सोच रहा तेरा ब्याह घुटवा दूं उसकी गैल। अच्छा ताऊ। पर एक काम करिए, किसी के आगे जिक्र ना कर दिए। ताऊ तू चिंता मत मानना बिल्कुल। अरे मुझे चिंता ही तेरे ब्याह की बेटे, और कहीं की चिंता है? ले पी हुक्का। ताऊ कुछ कम सा आ रहा, भर लाऊं? अरे इसे तो छोड़ तू, ये तो भर रहा। तू वो सतेंद्र जा रहा खेत में, तू उसकी बुग्गी भरवा ल्या। बुग्गी तो मैं किल्ले ही भर दूंगा, बस मेरा ब्याह करवा दे। अरे ब्याह तो हो गया तेरा, तू चिंता ना मानने, जा। और हाँ सुन, इनका डांगरू का गोबर सा हटाता जा। अच्छा। बाप हो तो ताऊ जैसा, एक म्हारे वाला, वो तो न्यारा करवाने के मामले में फेल है, ब्याह के नाम पे तो कोमा ही पकड़ जाएगा। ठीक है ताऊ, हटा दिया। भाग्या चल्या जा, वो अकेला बिरान हो रहा होगा, जा। ठीक है ताऊ। हाँ, जा। पता तो इब चलेगा, इब ले तो संडरावे थी ना 8 बजे लो खाट में, अब पता चलेगा जब छोल में जागी। हाँ दादी, तन्ने खाणा सिखाया हमें तो। हाँ, सारा कुछ तो मेरा ही बरत रहे। जब मैं आई थी तसलों में चून मढ़े करे था, एक प्रेशर कुकर लाई थी उसमें भी आग दे दी। तसले में कहाँ सबकी सास, म्हारे तो खोर में मंडाया चून। बोले जा रही है तिरिया, तन्ने कर रखे घर के वारे के न्यारे। सुसरी ज्यादा बोलेगी तो चीर के सुखा दूंगी अभी। अरे क्यों घर सर पे ठा रखा, के बात होगी? तमने तो करवा रखा जन्म दुखी, तम तो हो ही राड़ की जड़। इन्हें न्यारे ना करते, इनके न्यारे न्यारे की आग लग रही है। अरे दिमाग खराब हो रहा क्या तेरा? नशा कर रख्या, भांग पी रखी तैने, न्यारा होना बता रही है। जब लो लक्की का ब्याह नहीं होने का ना, कोई न्यारा नहीं होने का। नू करते रहो ब्याह ब्याह, ब्याह होण दे ये लंका उसका, ये ना होण दे ब्याह उसका। नू कह बहू राखणी ना आती, इन तिरियान को मेरा राखते राखते जन्म दुखी हो रहा। रूपा का लाया हुआ एक एक सामान याद है मुझे। खोल लो सारा सामान, एक एक कटोरी पिछाण दूंगा। और जो मेरे पीहर ते आया ना, वो तो सारा अपनी धी के पुचा दिया। हाँ, सुदेश तो तेरा ही दिया खावे, या उसके ना किसी चीज की भी कमी। ऊ ना थार तरी उतरे खानदान की, असल खानदान की है वो। तम उसकी ज्यादा हेज में मत आओ, उसने तो मेरी परेस भी लको के रख ली थी, वो तो मन्ने काढ़ी उसके झोले में से। आ जा यहाँ खाली हाथ हिला के, लेणे ही जाणे हैं बस। नू भी ना होती 2 मीटर लत्ता ही ले आवे। आ जा जैसे हमें रोण आ रही हो यहाँ। चोटी मत बता मेरी छोरी को, यू बता रही हूँ तुझे। अर नी सुसरी ठीक बना दूंगी। थारे कुलेले ने बताऊंगी ना मोहल्ले पड़ोस में, तो थारे जन्म में थूकेंगे। नटनी हो रही है। अरे थम जा, चुप हो जा। के घुस रहा थारे पैर के तले यू? पैर के नीचे ना घुस रहा कुछ भी। आन लग रहे सैं घर वाले, वे ही बतावेंगे के के लाई दिया। अच्छा, यू पटवारी का बीज भी आ रहा क्या? हाँ। अरे आन दे, तू तो उन पे कूद दे, मजनू हो रहा। काढ़ो सारा सामान, लाओ बरामदे में, मेरा सुसर भी आने वाला, उस पे सारी लिस्ट है, कुछ तो मैं नहीं पता। दो लिहाफे, चार गद्दे और दो पंखे हाथ वाले। अरे मोनू, ओ सोनू, तू भी सुन ले। रिश्तेदारी तो दुनिया की है, पर भाई थारे ते तले तले है। मैं तो नू सोचा घर में चाय बन रही होगी, अरे चाय पी लूंगा, पर तमने तो मेरा ही खून पी दिया भाई, खून पी दिया भाई तमने तो मेरा ही। अरे इतना भी दहेज ना लाई है जो मैं दुनिया को दिखाती डोलूं। इन ढोबरन के मारे फूली ना समा री है, ये खाणे के बर्तन लाई है, इनके मारे होश ना ले रही। हेलो। हाँ लक्की। हाँ पहलवान। अरे यार, तू मुझे न्यू बता दे, तुझे ब्याह करवाना है ना करवाना? अरे मैं भी यहाँ इसी जुगाड़ में लग रहा हूँ। तू जुगाड़ में लगे रहिए, हम यहाँ ब्याह की बात कंफर्म कर बैठे, जुगाड़ बता रहा। जुगाड़ ना, पक्का सै ये काम। लक्की भाई, पजामे हर के घेर में छोरे को देखण वाले आ रहे, उसका ब्याह तो होणा नी। उन्होंने उसे कर दिया रिजेक्ट। तू जल्दी सा आ जा, वरना वो समी सिंह के राजेंद्र को जाके देख लेंगे। हाँ। पजामे आले घेर में आऊं के? और क्या, हम तुझे बिरजू के कोल्हू पर बुला रहे, तावड़ा आ जा। ठीक है, मैं आण लग रहा हूँ, तम उन्हें घेरू राखियो। और क्या, इन्हें पकड़ के खूंटे से बांधू? तू जल्दी आ जा और इनसे सीधी बात कर ले, वरना ये निकल जाएंगे। ऐसा के बिल्कुल भागने को तैयार है के? अरे भागने को तो ना हो रहा, पर कान से ठहरा चलने के लिए। बस नहा के और लत्ते बदल के आ लिया। तू लत्ते बदल के जल्दी आ जा। ले। उरे कोई है? साले फोन छीन रहा भुंडी शकल के, मांग ना सकया। चल, जल्दी चल। ठीक है भाई। ठीक है, तन्ने तो आज वैसे भी सिर में दर्द कर दिया हमारे तो। अरे पजामे, अरे तेरे ब्याह की टाल होगी? हाँ भाई, हो तो गई। अच्छा, तो आ डोलची बाट देख रहा। अरे डोलची, कहाँ है? आजा, आजा, सुद्धा, यहाँ आजा। अरे तुम यहाँ क्यों पड़े हो? मेहमानां धोरे क्यों ना बैठते हो वहाँ चल के? अरे बैठ जाएंगे, पहले थोड़ा सलाह मशवरा तो कर लें। ओ पजामे, तू तो बैठ जा, तेरा ब्याह तो जिब होवे ना जिब होवे। ले बैठ गया। पजामे, तू ब्याह की क्यों नाट रहा? अरे यू कहाँ नाट रहा? यू तो जाथर में काट दिया। न्यू कहन लगे इसका जाथर कम है। तो कीमती है। हाँ, घणा कीमती है। दो का करेगा ब्याह, एक का पिछले साल करा, मेरा बापू बता रहा था। बड़ा एटीएम है। अच्छा, तो मैं पाणी पांत की पूछ्या हूँ, दो का ब्याह करेगा, एक तो हाथ लगी जाओगी। मेरा जी न्यू कर रहा इन्हें अपने घरू ले जाऊं, पर वहां तो लगन लग रही होगी ना ढेरी। बैठ जा यार, सारा काम होश में करेंगे। पजामे के दो राउंड फेल हो लिए। अरे वो देख रहा सरकारी नौकरी वाला। अच्छा, तो इसका मतलब रिश्ता गया हाथ ते। पजामे, तू बीड़ी लगा, रिश्ता ना जान दे हम कहीं भी, जाल बिछा देंगे। अरे जाल तो मैं बिछाऊंगा। पहलवान में घणी अकल है, पहलवान के साथ चलेंगे ना तो ब्याह समय सिंह के का हो जाओगा। ओ पजामे, मेरी बात सुनो, तू अपने बापू को लेकर लिकड़ यहाँ से, जब लक्की को पेश करेंगे। ठीक है। और सुन, तुझे हम नौकरी वाला बताओगे और तू चुप रही। तू जैसा कहेगा ना, ऐसे ही कर लेंगे। नाम साला लक्की और ब्याह के लिए झूठ बोलना पड़ रहा। हाँ। चलो देखो तो सही। हो गया ब्याह तो, मान गया पहलवान, तू तो अमित शाह से भी आगे चल रहा। अरे चलो, कदी यहीं बात करते रह जा और बेली कट जा। हाँ, चलो, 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 चलो। लड़का तो है जी मेरे तरह बहुत बढ़िया लड़का, बहुत पढ़ा लिखा लड़का, देखो घर बार भी। अरे यहाँ मर रहे हो, लाला वाली बिजली का तार टूट गया, ईंख में आग लगी, हुक्का तो यहीं धरे रहेगा, आके पी लियो, भागो। भाग जल्दी, वहां तो आग लग गई। हाँ जी, म्हारा हाथ पकड़ो तुम। मन्ने सुनी तुम गाम में लौंडा देखण आयो? हाँ जी। मेरी नजर में एक लौंडा है, उसके हिस्से में 30 बीघे तो धरती आवे, नौकरी पक्की और साझे का कोई झंझट नहीं। न्यारा होने वाला, देखने में एकदम धाकड़ छोरा। और आदमी इतने पक्के हैं कि इलेक्शन में जिसकी हाँ कर देंगे, उसी की वोट देंगे। और माँ हरियाणे की है, बालकों के रिश्ते की कोई दिक्कत नहीं आने की। अच्छा जी, फिर तो मिलवाओ लड़के से। और कोई तसल्ली करनी हो तो अपने गांव के कलीराम से कर ली। झोटा ले गया था इनका, आज तक याद करे। और रही बात ब्याह की, चाहे इन्हीं का नाप तो मैं कर लूं। ब्याह जैसा चाहो ऐसा कर लियो। दावत जैसी चाहोगे वैसी मिलेगी, और बोतल जौन सी कहोगे वही खुलेगी। अब तुम बताओ अपनी दिल की बात। थारी सब बात ठीक है, पर एक बात तो बताओ, लड़के पे धरती 30 बीघे ही आवे है? अजी आज तो है इतवार, कल थारे धोरे फर्द की कॉपी पहुंच जाएगी। और एक बात और, जमीन पर कोई लोन नहीं काढ़ रखा, और बॉन्ड मलकपुर गेट का है। बाजा सारा जाडो टोली। लड़के से मिलवाओ तो। यू रहा जी लौंडा। अरे बैठ के अब हाथ मत ठावे, खड़ा हो जा। हम ब्याह कर रहे हैं, कोई ड्रामा थोड़ा ही ना। अरे बेटा बैठ जाओ। अब यो बताओ थारे बापू का क्या नाम है? जी, साहब सिंह है जी। अजी सब जाने, अब के बीडीसी का चुनाव लड़ा, थारी लौंडिया को कमी ना होने की कुछ, और साझे की कील भी ना छोड़े। बुग्गी का खड़वा, तख्ता, पहिया, बम, सारे को बांट के एक कील बांट के लेंगे। समझ में आ गई? ठीक है, तो मैं चलूँ फिर। हाँ, ठीक है जी। एक बात और है जी, गांव में सौ ढाला के माणस हो उड़ान वाले, रिश्तेदारी थारी और म्हारी होनी है, तम किसी के चक्कर में ना आइयो। उड़ान को तो म्हारे घर वाले ही भतेरे। ठीक है। डोलची, तू रिश्तेदार को छोड़ गया। ठीक है जी, मैं देखूं पजामा हर की साइकिल है के। हाँ। प्लान कैसा रहा? बढ़िया। हाथ पे पड़े ना, कुछ पकड़ता लाइए, हाँ। पैसे मैं दे दूंगा। ओ यस। ओ नो, बुड्ढा कुछ राह तो देखे ना गया। अरे राह तो अपने आप दे देगा जब बुड्ढा फर्द देख लेगा। फर्द लेके जाओगा कौन? जाता कौन? तू ही जाइए। और सुन, इस बहाने नजर सी भी मारता आइए। अरे नहीं, मैं तो बस गुट्ठी पर आने जाऊंगा। अरे तो डोलची को भेजेंगे, पजामा तो खुद कैंडिडेट है। अब मैं चलूं, मुझे घास काटनी है। अब तू एक काम करिए, सवेरे मिल लिए और फर्द जरूर मंगवा लिए। ठीक है। चल। भाभी, ओ भाभी। अरे आजा पीतो, मैं तो तेरी कई दिन से बाट देख रही। आजा बैठ। ले बैठ गई मैं। और सुनाओ, ठीक ठाक? इंछाड़ वाली तू तो आती भी नहीं, मैं तो आ भी जाऊं। के करूं, मेरा घर से ही सोबता ना होता लिकड़ने का। दो दो बहुएं तेरे, जब भी सोबता ना होता। ए, तू पीतो बहुओं की तो बस तू बूझे ही मत। बहू तो रोज न्यारे होणे की न्यू जेवड़े तुड़ा रही है, नू सोच रही है घड़ी की चुथाई में न्यारे हो जा। अरे बहू तो कतई दादी हो रही है, म्हारी भी न्यारे होणे को जेवड़ा तोड़ रही है। कद न्यारी होऊं, कद लौंडे की गैल जाऊं। एक दिन तो न्यारी रोटी पोवे ही, थारे देवर ने खुशामद करके मनाई। ए पीतो, तेरे वाली मान तो गई, हमारे वाली ना मानती। हमारी ने तो कर रखे पीहर फोन, और कल तो सारे बगड़ में बर्तन ठा ठा के फेंक रही थी। तेरे जेठ से मैंने नू कही ना न्यारी कर दे लंकान को, पर वो भी ना सुनता। वे के कहवे फिर? नू कहवे है कि लक्की का ब्याह करके न्यारा करूंगा। कौन सा बम फोड़ोगे तम ब्याह करके? ना तम ब्याह होण दे रे, ना न्यारा कर रे, पता ना कद हटेगी धारा 370। देखिए पीतो, ऐसा कहवे है ये। भला दुनिया का कोई माँ बाप ऐसा है जो अपनी औलाद का ब्याह रोक देगा? हैं? ब्याह ही तो ना होण दे रे तम। ब्याह वालों की मांग है, न्यारा होगा तो ब्याह करेंगे। तमें के पता दुनियादारी में के चल रहा है? अरे हमें ना पता दुनिया में के चल रहा, पर तू नू बता तू कहाँ था अब तक? अरे हम बतावेंगे यू कहाँ था। बलजीत की बुग्गी भरवा रहा था और के कर रहा था, कहाँ था और यो? अरे तुझे शर्म ना आई दही तोड़वाते वहाँ, हैं? घर में तो तम पे कुछ काम होते ना, फिर रहे हैं दुनिया की बुग्गी भरवाते। अच्छा, जोन सा मेरे ब्याह के चक्कर में अपनी दही तुड़वाता फिरे, मैंने उसकी ट्रॉली भरवा दी, थार पे जोर पड़ गया। वे करवावेंगे ब्याह तेरा। अच्छा, तुमने तो करवा दिया। अरे ब्याह उनके हो जो नौकरी करे। हाँ, सोनू मोनू तो बैंक में लग रहे हैं ना, उनका तो जहर देने से ब्याह करवा दिया, यहाँ लक्की को पागल बना रहे हैं। अरे बेटा, जैसे ये कह रहे हैं वैसे मान जा। अरे चाची, 2 साल तक इनकी तो मान रहा हूँ, अब जो मेरे आदमी मेहनत कर रहे हैं, कोशिश कर रहे हैं, उनकी भी नहीं मान रही है। अरे बेटा, माना करें माँ बाप की। हाँ भाई डोलची। पजामे हर की ट्यूबवेल पे आ जा, एक बात फाइनल करनी है। अरे पजामे को फोन कर लिए, मीटिंग है। ठीक है। आ लिया बस। जल्दी आ। अरे कहाँ चल दिया यू? मैं भी चलूं। अरे बैठ जा, कहाँ चल दी सोंटे वाली? वो मनिहारू के धोरे जा रही, बहू को चूड़ी पराणी। बहू तो ठीक ठाक सेवा कर रही है। हाँ, अब मैं जा रही हूँ, मुझे दूध लिकाड़ना। चलो ठीक है। अरे पजम्मे, यो डोलची कहाँ गया? आया क्यों ना? अरे आ रहा होगा, हांडता घूम रहा होगा कहीं और क्या। अरे सुसरा, न्यू ही घूमते फिरो जा, न्यू ही धक्के खावे ये। हाँ यार। यो आ लिया। हाँ बे डोलची, आजा। कहाँ घूमता फिर रहा तू? अरे मैं तो मौसा को टेम्पू में बिठा के आया, वो मेरी साइकिल खराब होगी थी। अरे बात तो फाइनल है ना? अरे इब्बी फाइनल ना हो और कद होएगी? अभी कुछ कसर है, मैं मूतिया हूँ, जब आके फाइनल करेंगे। मूतिया, तुझे भी मूतना अभी आया। अरे यो तू उनकी कह रहा, हमें भी तो अपनी तैयारी करनी है, क्या क्या करना। अच्छा, चल देखेंगे। हाँ बे मास्टर, आ लिया? अरे, यो पहलवान काहे में लज रहा? इसके बिना कुछ ना हुआ फाइनल। यो मूतने गया, सिंचाई सी करता घूमे। अरे, कर आया सिंचाई? हाँ, भरिया है बरसम। आजा। भाई, फाइनल तो ये गाँव ना होने दे, वही बीमारी है इसमें जो मैं कह रहा था। अरे, गाँव क्यों ना होने दे? कौन सी बीमारी है? जब तेरी ईख में आग लगी, हाँ। किसी को कानो कान तक खबर नहीं हुई और लक्की के ब्याह का सारे गांव में रोला। अच्छा रे, म्हारे वाले मोनू को पता चल गया ना, तो मंदिर में जाके और रेडियो पर रुक्का मचवा देगा, और बड़े साहब सोनू को पता लग गया, तो ढोल वालों को बुलवा के गांव में ढिंढोरा पिटवा देगा। हाँ, नुक्की नू ही है। और मेरे पिताजी को पता लग गई, तो वो तो नू ही कहेगा, हम ना करते। क्यों? क्यों? ब्याह तो न्यारा होंगे, न्यारा वे करते नहीं। सारी अटकल म्हारे वाले अड़ा रहे हैं। भाई, ब्याह तो रुके नहीं राम जी के अटकाने से भी। तू उसे जाना है म्हारे फुप्पी के लौंडे करमवीर को? वो रागिया? हाँ। अरे उसकी पूरे जिला बागपत में दादागिरी चल रही है उस सिक्योरिटी गार्ड में, और तड़की जाके तू उससे मिल लिए, वो कहीं ना कहीं तुझे अलझा देगा। अरे एक काम और करिए, फरद और कटवाता लइए, भूल मत जाइए। फरद तड़के ही ला दिए, देख अभी आणी है। इब सारे मेरी बात सुनो यार, कान खोल के। बक दे तू भी, के कह? भाई, मेरे बापू को पता नहीं चलनी चाहिए इस ब्याह में मेरा हाथ है। बात सुन ले, इस ब्याह का मास्टरमाइंड तेरा भाई है पहलवान, और इस ब्याह को हो जान दे, तेरा बापू भी बहान मरवा लिए और तम करवा लियो चाहे दो दो ब्याह, और तेरा बापू ब्याह करवाता हो तो कह दिए, उसका ब्याह करवा देंगे हम। इब मेरी भी सुनो। तू भी बक दे। ब्याह के बारे में जो भी बात बतलाणी है, इसी ट्वाइल पे बैठ के बतलाणी है। ओ लक्की, तू भी सुन, तू बिगड़े है बहुत जल्दी, अपने ऊपर कंट्रोल रखिए। अरे मैं चाहे कितना ही बिगड़ूं, पर ब्याह वाले मामले में थारे ते चौकस हूँ। इतना डर मुझे गांव वालों का ना है, जितना डर मुझे अपने घर वालों का है। मैं एक बार फिर कह रहा हूँ, तड़के ही फरद ला दियो मुझे, मैं पुचा आऊंगा और उंगे से उंगे पंडित जी से तारीख करवाता लाऊंगा। तू एक बात और पूछ ले पंडित जी ते। के? म्हारा न्यारा होण का सोण बणे अक ना? देख, यू बात जरूर पूछ के आणी है, कदी भूल जा, ब्याह इसी बात पर डिपेंड है। तम मुझे अपने की तरह गुरु घंटाल मानो के? मैं ब्याह से संबंधित सारी बात पूछ के आऊंगा। मैं यूं कहूं था, आज रिश्तेदार भी आ रहे कहियो। आ रा बड़ी वाली का भैया लपटंगू सा, वही भाग आएंगे को। वो रामपाल पटवारी का बीज? मुझे ना पता कौन रामपाल और कौन सामपाल। छोटे वाली का बाप आ रहा कचालू सा। वो कहाँ है? सब बड़ रहे हैं भीतर। अरे मोनू सोनू कहाँ है? वे भी उनके धोरे बैठे हैं, उन्हें पढ़ा के न लाऊंगे। लक्की का पता, लक्की कहाँ है? होगा वो भी बाहर, सब एक ही बेल के तो हैं ये। मैं तमसे बेर बेर नू कह रही हूँ ना, न्यारे कर दो, न्यारे कर दो। अरे। थारी समझ में ना आती एक बात। कैसी माँ है तू, अपने कालजे के टुकड़ों को न्यारा करने पे तूल देने लग रही है। रोज रोज के इस कलेश से न्यारे कर दोगे तो ठीक है। भाई, मेरे जीते जी तो मैं बंटवारा होण नहीं दूं। नू कहूं, न्यारे पे ना जोर दिया करते, समझ गई? कट्ठा करने की बात रखा कर। न्यारा न्यारा करूँ जा। राम राम मौसा। अरे पटवारी, अरे अच्छा अच्छा, रामपाल आजा भाई। हाँ के जा, तुम तो आने का काम छोड़ते ही नहीं, खुद ही आना पड़े हमें। अरे तेरा घर है, रिश्तेदार है, जब मर्जी जब आया कर। जब ये हमारी बाहण न्यारा होने को कह रही, तुम इसका सामान क्यों नहीं बांटते? अरे के सामान लाई थी वा, चार बासन के अलावा जिसे बांट दूं? रोज इन्हें ठा के बैठी रह, कह ले बांट दो, बांट दो, बांट ले अपने को। न्यू कह रहे थे के लाई थी, मैं बताऊंगा के लाई थी। म्हारे रिश्तेदारों की बेइज्जती करे जाओ, इतना सामान लाई थी, घर में धरने की जगह भी ना पाई थी। अरे चार गूदड़े लाई, उन पे ऐसा भी ना बना 2 मीटर कपड़ा भी धर दूं ऊपर से, वो भी मन्ने धरा था जब दिखा दुनिया को सामान। मेरा तो सारा लाया कुछ तुमने अपनी धी को पहुंचा दिया। मैं तो तुम्हारे लिए कली भी लाई थी, तुमने वो भी वहीं पहुंचा दी। तुमने छोड़ा कुछ यहाँ? समझा लो इन्हें, बेर बेर छोरी को क्या मैं मेरी को बता दूंगी नाराज जी। अरे नास का ढब है घर का। सारा सामान लाई थी, न्यू कह रही है के लाई थी। पांच बिस्तरे, चार दुतई, कुर्सी, मेज, संदूक, अलमारी, सारा सामान 4.5 लाख का था। मुझे सब याद है। बिजली की रई, पंखा, प्रेस, कूलर और तैं दोनों की मच्छरदानी भी तो लाई थी। आड़ू के बीज ज्यादा ना बोले, यही पता न लग रहा है। अरे जो लाई थी बांट लो अपने को। पांच बासण, छह दांत की, 21 अगली पिछलियों की, नाई की, बामण की, पता ना किस किस की जोड़ के दे रखी। एक एक चीज याद है मुझे, आंगली पे गिनवा दूंगा। और सोनू को न्यू मान रहे हो, कुछ पता ही ना है। सोनू अब पहले वाला ना रहा है। ओ पहले वाले सोनू, तेरी सारी प्रॉपर्टी जो या संपत्ति है ना, सारी दे दूंगा जो तैने गिनवाई है या। रामपाल सुन ले, एक एक दे दूंगा, थारा बेचा ना सामान मैंने यहाँ से। अरे लेंगे और क्या छोड़ देंगे? बांट दो आज, मेरी बात मानो तो, इन्होंने तो बिल्कुल अंत काट ली। ठीक कह रही तू अब। बन रहे हैं घणे देने वाले, थारे पे इसकी होली की एक कोथली तो पुचाई ना गई ही, वो तो मैंने इंगे तिंगे ते जुगाड़ करवा के पुचवाई थी। और मेरा भाई रोज रोज अपना काम छोड़ के ना आने का है, आज मेरा भाई मुझे न्यारी करके जाएगा और मैं न्यारी होके रहूंगी। हाँ। अरे न्यारी तो बाद में होवांगे, जो सामान बच रहा उसे ठा के धर लेनी है, उसे भी दबा लेंगे। तू ठा के ला। मेरी सौक, पंखे के हाथ मत लगा दिए, ये मेरे घर से आया है, तेरे बहुत हाथ चल रहे हैं। घणी मत ना बोले, बाई रोई की अन्नी चुंडे ना पाड़ लूंगी। छोटी है, छोटी की तरह रह, जुबान संभाल के बात कर। तुम भीतर ही बड़े रहियो, बाहर मत आ जियो। ओ सोनू, खबरदार, जो तेरा सामान है वो वही का, मेरा यहीं रहन दिए। या परात मेरी देई हुई है, देख, इस पे निशान लगा रखा। हम्बे, निशान लगा रखा, या परात रूपा की है। अरे जिसने दिया उसे पता है, तेरे पता? ये ले, ये तेरा है। ये कटोरी तो मेरी है। अरे यो मेरी है। ये तो मेरा है। अरे, ये मेरा है। अरे, ये है तेरा। झूठी, मुझे छोटा दे दिया। ले भाई। कटोरी, कटोरी गिर गई, कटोरी। अरे मोनू, या परात रूपा की है। अरे बड़ा झूठा आदमी है भाई, जो मेरी ससुराल का सामान है ना, उसने मैं आंख बंद करके पहचान लूंगा। अरे ये परात तो वही है जो मैंने दी थी। हम्बे, थारी ऐसी हो जाएगी, लाओ रे। ले भाई। या मेरी परात उरे को लाओ, बन रहे परात वाले। मेरा बापू ऐसे ही ना रहा, एक एक चीज पहचान लेगा अपनी। हाय राम, या कटोरी तो म्हारी है, इसे भी दाबे बैठी। हाँ। देखो गिलास भी म्हारा, उसे भी ले। हाँ, हाँ, और यो कटोरी भी म्हारी है। ले ठा बाल्टी, या भी तेरी है बबीता। बबीता, इसने जल्दी ठा ले, ना तो ये दोनों कंगाल बैंक है ना जीजा साले, इसे भी ले लेंगे। तू ज्यादा स्याणा ना बने, सारे माल की कौली भर के बैठिया, मेरे जीजा को क्या दिया? अरे पड़गी अब तो तसल्ली, पड़ गया चैन। अरे बट गया सामान, लक्की के लिए भी छोड़ा कुछ? लो, सारा सामान लक्की को ही दे दो, हमें तो नू मान्या जैसे गाम में तै काढ दे इन्हें तो। अरे रिश्तेदारों, करवा दिया घर का नास। अरे तम भी माड़ी माड़ी बात पे यहीं आ जाओ। एक तो 1000 रुपल्ली का ना आयो सामान। यू सामान म्हारी ससुराल की पहचान है। अरे इस पहचान को सर पे रख के नाच तू, मैं ना नाट रहा तुझे। मर जांगे, मिट जांगे, पर सामान ना देवां हम किसी को भी अपना। हाँ, मर मिटो तम। अरे मिटवा तो ये नकटी देंगी तमें। ये जन कहाँ से उतरे खानदान की पड़गी मेरे घर में आके, जितने से आई है लड़ाई, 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 लड़ाई। हाँ, तू तो बहुत चढ़े हुए खानदान की है ना, हमने तो कोई देखा ना तेरा भाई भतीजा तेरा पता लेण आता हुआ। इरे नकटी हो, असल खानदान की हूँ मैं, तुम्हारी तरियां ना हूँ, तन तन सी बात पे आ जा लल्लू पंजू टांग अड़ाने। आज तो न्यारे होणे का काम भी होगा दिखा है शुरू। इन्होंने तो छांट लिया अपना सामान। ऐ री, किसके योगदान तै हटी है धारा 370? मैं जो सामान लाई थी उसमें से तो कुछ मिला नहीं। एक भैंस लाई थी, उस पे भी ऐसे निगाह टिका रखे जैसे गुड़ पे मक्खी। हाँ, यहाँ के कुछ था, सब कुछ तम ही तो लाई हो। ऐसी थारे माँ बाप थे, भूखे नंगों के ब्याह दी थी तम। घणा मत बोल, हा के इस घर में? गाय भी मेरा सुसरा लाया हा। अरे मैं तो नू पूछ रहा हूँ, मेरे बाटे में कुछ गिलास, कटोरी, चम्मच कुछ आई हो तो बता दो। ये क्यों बताओगे, अपने बापू ते पूछ ले। बेटे लक्की, यहाँ नहीं मिलने है कुछ भी, मैं तो सारा सामान बट बुटा लिया। सारी संपत्ति यही है, इससे भी कुछ नहीं आ रही है। अरे घणा तो बोले ना, थारे शर्म लिहाज तो रही ना कोई से कभी। सारा सामान ठा लिया इन्होंने, गाय भैंस इनकी ससुराड़ तै आ रही है, घेर में वो झोटा बंध रहा है, वो भी इसकी ससुराड़ तै है, म्हारा ही है। तू कहना के चाह रहा? मेरी तो एक ही डिमांड है बस, झोटा लेऊंगा मैं। थारा टाइम उल्टा आ लिया, जो थारे जी में आ रहा वो कर लियो। उल्टा टाइम ना है, ये तो टाइम की डिमांड है। ओ पटवारी के बीच कनपटी पे ऐसा मारूंगा, साबत जिंदगी चक्कर खत्म ना होने के तेरे। यो बंटवारे की चीज ना है, यो तमने ना दिया, हमारा खानदानी होक्का है यो। मौसा, मैं अपने घर ना ले जा रहा इसे ठा के। बंटवारा तो हो गया, काम निमट लिया। मैं तो थारी खातर ताजा करके लाऊं इसे। दिमाग ही खराब कर दिया इस बंटवारे ने तुम्हारा। लक्की का फोन। हेलो, हाँ लक्की। हाँ भाई पहलवान, खुशखबरी है, जो तम यू ब्याह करवा रहे थे ना, यू होवेगा। अबे तुझे कैसे पता? नू मान ले पहला चरण पास हो गया। पहला चरण? अरे न्यारे होंगे, न्यारे होने की खुशखबरी में तो करा फोन। ओहो, फिर तो थोड़ा सा प्रोग्राम भी बना लेंगे। ना, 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 ना। प्रोग्राम तो बहुत बढ़िया वाला करेंगे हम। अरे मैं बहुत खुश हूँ। अरे यार, इसमें हमारी इज्जत भी रह जाएगी। हमने छोरी वाले को न्यारा होने की जुबान दे रखी थी। और तू है कहाँ? आजा मिल ले। अरे मैं घर ही हूँ, बता कहाँ आणा है? अरे आना कहाँ है, यहीं आजा, पजम्मे की ट्यूबवेल पे। ठीक है, मैं आ रहा हूँ। और मीटिंग ब्याह वाले मुद्दे पे ही करेंगे। अरे अब तो इससे न्यारो कोई मुद्दा रह्या ही ना। और तू एक काम करिए, 10-10 वाले दो मंडल पकड़ लिए, पजम्मा और डोलची यहीं है, पजम्मे की छोल में छोल रहे हैं। अरे ठीक है, तुम चिंता मत ना करो, मैं सारा माल मसाला लेके आऊंगा। हाँ हाँ, तो आजा। ठीक है। अरे कहाँ है वे? अब लो छोल में लग रहे दिखे हैं। बैठ जा, बैठ जा, आने वाले हैं, बस बुग्गी भर गी होगी, आ जा। और सुना? बढ़िया। बस तू बीड़ी लगा और उन्हें फोन कर। हाँ। वैसे तो वे आने वाले होंगे, बुग्गी भर गी होगी, पर तू कह रहा तो ला मिला लूंगा। घंटी जा रही है। ये आ लिए। अरे यार, हम यहाँ बैठे हैं, थारा छोलना नहीं मट रहा। अरे यार, ढोरों का न्यार तो करना पड़े। अरे, हमने तो फोन की घंटी जाते ही दाती फेंक दी। ला उरे को दे, साले भुंडी शकल के टोपे, इंग्लिश पी कदी तेरे बाप ने भी। ले बीड़ी लगा। पहलवान, बता अब कैसा होगा? अरे पहलवान क्या न्यारी बतावेगा, ब्याह का काम जोड़ो। सबसे पहले तो फरद दे के आओ, उसके बाद ही तो ब्याह का काम जुड़ेगा। ठीक कह रहा पजम्मा, जो वहाँ फरद लेके जाएगा, उन्हें सारी बात समझाओगा और न्यारा होने की बात क्लियर करके आओगा। न्यारे? अरे न्यारे हो तो लेण दो। अरे न्यारे हो तो लिए, और कैसे न्यारे होंगे? यू न्यारा होने की तो है बोतल। न्यारा होने की? न्यारे हो लिए, थारी समझ में ना आने की बात। अच्छा, न्यारे भी हो लिए और हमें बताई भी ना। अरे यार, यू नेग ना जो सबको बताया जा। यू ब्याह का मामला है, माड़ी माड़ी बात पे मुंह ना फैलाया करते। बात सारे गांव में फूट जा। मुद्दे पे आ, मुद्दे पे, मुद्दे की बात करो। कोई बात ना, अरे न्यारे होने की दावत फेर ले लेंगे। तेरा दिमाग ही पता ना कहाँ रहे, यू न्यारा होने की दावत चल रही है। अरे भाई डोलची, और मंगा दूंगा, इससे बढ़िया मंगा दूंगा। पहले उस मुद्दे पे तो आओ जिस काम के लिए हम यहाँ आए हैं। चुप! साले तेरे बाप दादा झोड़े मर गए देसी पीते पीते, और तू इंग्लिश पी रहा है, झिल जाएगी तेरे पे। हाँ हाँ चल ठीक है, पर पहले यो बता फरद आ ली? अरे फरद तड़के आ जाएगी। तड़के नहीं, फरद आज ही आओगी। आज क्यूकर आ जाएगी? अरे वो नेता है ना तहसील में। हाँ। एक काम कर, उसे फोन कर और खाता नंबर बता, फरद आ जाएगी। तू सही कह रहा। ले। हाँ, नंबर हैगा। हाँ हाँ, मिला। हेलो। अरे नेता, अरे मैं बोल रहा हूँ लक्की। हाँ भाई बोल। तू भाई एक काम करिए, 394 और 96 बी दोनों नंबरों की फरद कटवाता लाइए भाई। ठीक है, तुझे काहे में चाह? जमानत करवानी क्या किसी की? अरे रिश्तेदार मांग रहे हैं, ब्याह में दिखानी है। लेता आइए, ना तो बारात में ना ले जाने का हूँ। ठीक है, मैं शाम को ले आऊंगा। ठीक। ले बे लक्की, यू काम तो होग्या सेट। अब तू एक काम कर, सवेरी करमवीर से मिलके ड्यूटी ज्वाइन कर ले। ड्यूटी तो मैं ज्वाइन कर लूंगा, हाँ। पर ड्यूटी पे जाने खातर मोटरसाइकिल तो चाहिएगी। अरे पहले जाकर मिल तो ले, या मिलण भी मोटरसाइकिल पे जाएगा? ड्यूटी दिन की भी रहेगी और रात की भी रहेगी, मोटरसाइकिल तो लानी पड़ेगी। तो ले ले फिर। अरे ले कहाँ तै लूं? ले बंटवारे में कुछ तो आया होगा। बंटवारे में ना आया कुछ भी हाथ तो। क्यों? क्यों? उनके रिश्तेदार आ रहे थे, सारा सामान ठा ठा के उनके माई धर दिया, यहाँ ना मिला कुछ भी। अरे चिंता मत मानने, तड़के को इतवार की पीठ लगेगी, तू अपने वाले झोटे को बेचिए, मोटरसाइकिल भी आ जाएगी और ब्याह में भी सहारा लगेगा। अरे ओ पजामे, मेरे दिमाग की बात तेरे दिमाग में कैसे आई? नू मानो तड़के झोटा बिक जाएगा और मोटरसाइकिल आ जाएगी। अगर झोटा बिक गया तो नू मानो ब्याह का श्री गणेश हो गया। हाँ। भाई, ज्यादा राजी होने की जरूरत ना, इस ब्याह में बड़ी बड़ी चाल चली जाएंगी, बड़ी बड़ी चाल। अरे चाल चलने वालों का हमें पता है, सोनू और मोनू और कई चाल चलेंगे। और मेरे बापू को इस बात का पता चल गया ना, वो भी चाल चलेगा। और उसे भी थोड़े पानी में मत समझियो। अरे इन सारों की चाल काटेंगे हम, पहले करेंगे हमन और फिर करेंगे काम शुरू। तू साले पहले ही ढोल पीट दे, हमन करेगा। दिमाग से काम लेना पड़ेगा, दिमाग से। और जितना कह उतना ही काम करे करो। पहले बिकेगा झोटा, फिर कुछ काम होगा। तुम इस काम को शुरू करो और मौज लो, मैं झोटे के राह बताता हूँ। आई, उरे को ला, यहाँ धर। तेरा सुसरा भुंडी शकल का। आ। खोल रे पहलवान। आ। अरे ओक कर, ओक। ओए, मेरी तो टूट गई। अरे, इसमें मेरी कोई गलती नहीं है, आपने हॉर्न ही नहीं बजाया, खड़े हुए, ज्यादा लगी तो नहीं है आपको? कोहणी फूट गई। रुको। आप पानी पी लीजिए। या का पानी? अरे, सारा काम कर दिया तन्ने खराब। जा अपना काम कर ले। अरे, मैंने क्या बिगाड़ दिया इसमें? अरे, अभी तो लेके आया था, सेवल भी ना हुई, आन तै पहले एक्सीडेंट हो गया। अरे, तो क्या हो गया, घर जाके सेवल करवा लेना। इसकी सेवल करवा के मुझे अपना नाश करवाना है। 25,000 का नाश होना था, हो गया। देखो, ये मेरा नाम तो लगाओ मत, ये सब अंधविश्वास है। और दूसरी बात, गाड़ी चलाते हुए आराम से चलाओ और फोन पर बात मत करो, ऐसे ही अंधाधुंध चला रहे थे। फोन? अरे, मेरा तो फोन भी खो गया। अरे लाओ, नंबर बताओ। नंबर? हाँ, नंबर 99 99 11 11 44 44 81 81 55। 55। हाँ। ठीक है। रिंग तो यहीं आ रही है, देखो इधर उधर। अरे ये रहा, ये लो अपना फोन। अरे कोई बात नहीं, बाइक को खड़ी कर लो, मैं करती हूँ सेवल। ठीक है, अब जाओ और ध्यान से जाइयो। फालतू में फोन मत लगाना कान के, और ज्यादा स्पीड से मत चलाना। ठीक कह रही है, ध्यान तो कहीं और ही चल रहा है, पर खैर, तू नहीं समझ पाने की इन बातों को। अरे ठीक है, ठीक है, अच्छे से जाना, ठीक है। अरे लक्की भाई है के? हाँ भाई अजय। अरे गाड़ी ले आया दिखे। हाँ, ले आया। कितने की ले आया और कितनी चली हुई है? या 25,000 रुपए की लाया हूँ और 2 साल चली हुई है। महंगी लाया यार। अरे यार छोड़ महंगी सस्ती को, तू अपनी बता। और मैंने सुना तुम न्यारे हो रहे कहियो और झोटा बेच रहे कहियो। हाँ, तेरे भाग तो न्यारे भी हो गए और झोटा भी बिक गया। और मैंने सुनी तू ब्याह के मारे न्यारा होया कहिए। ए भाई, ब्याह की बात गांव में सब में पहले तम ही सुनो, हैं? अरे यार, मैं तो नू कह रहा था, 25,000 की तू बाइक लाया, 25,000 की बहू आ जाती। लिया ना फिर, थारे एक दर्जन रंडवे घूम रहे हैं। तेरे दोनों चाचा 10,000 की बंजीण तेरे, उनके लिए लिया। अरे यार, तू तो छो में आ गया। छो में क्यों ना आऊं? हम ब्याह के कैसे कैसे दाबे दाब रहे हैं, तू न्यारी न्यारी बात लावे काढ़ के। वो तो इतनी बात जब है, थारा म्हारा आना जाना ना है। चला जा, ब्याह की पक्की करके जा आपका बारात की। तेरी ट्यूबवैल पे बैठे हैं, बीड़ी बाड़ी प्या दे, शर्म कर ले। अरे देख, बुशर्ट की जेब में पड़ा होगा बंडल, और फोन करके उस लक्की से तो पूछ ले, उसने क्या करा। आई, फोन पकड़ा, फोन पकड़ा। अरे ओ पजामे, इस फाड़े को छोड़ दे। रंडवे तो हम भी हैं, पर तेरे तो तले तले। पता नहीं क्या आग लग रही कमाने की। अरे आग तो घणे सारे अड़ंगे में लगेगी, पर यूं तो लक्की के आए पर रहा बैठेगा। ले वो आ लिया। तेरी बाट लो में भाई, देख लो, आ गई मोटरसाइकिल। हाँ। भाई वाह, अब तो फरद मैं बाइक से लेके जाऊंगा। अरे वो फरद तो ध्यान आई, वो नेता रस्ते में मिल गया, मैंने वहीं उससे फरद ले ली। देख। अरे ओ फेरू के, उरे को आजा, यू देख तो ले ठीक भी है के ना। भाई मोटरसाइकिल तो ठीक है, पर यो बता झोटा कितने का बेचा? भाई झोटा बिका 40,000 रुपए का, 25,000 की आगी मोटरसाइकिल और बाकी 15 ये बच रहे, इन्हें तम धरो। क्यों, इन्हें मैं घर में भी टेक सकता, जिसके जो भी हाथ लगे लेके और चल दे। भाई ये पैसे दे पहलवान को, इसके ही धोरे ठीक रहेंगे और आगे ब्याह में काम आएंगे। अरे ला यार, तुम तो वैसे ही डर रहे हो। अरे एक काम कर ढोलची, फरद आ गई है, तू सुबह लड़की वाले के वहां चला जाइए फरद देने। और सुन मेरी बात, उनके भी ब्याह का काम है, और सुद्धा अपने घरों आ जाइए, कदी वहीं दावत मारा लगे। ठीक है भाई, ठीक है। हाँ सुन, सुबह को इस मोटरसाइकिल को लेकर चला जाइए। मोटरसाइकिल को देखते ही बुड्ढे के चुत्तर धरती में जाए लगेंगे। बहुत बकवास कर रहा था ना बैठा होया वो। हाँ, ठीक कह रहा पजामे तू। तमें ना पता ब्याह के बारे में, जितना मुझे पता है, उसे कुछ ही लोग जाने। और सारा दिखावा करेंगे ब्याह में। और डोलची, तू तो जइए टेम्पो में, और भाई तू अपनी ड्यूटी पकड़ ले कल। ठीक है पजामे, तू इसे 100 रुपए दे दे, तू तड़के बखत चला जावेगा। हाँ, ओ डोलची, इस बीड़ी को बाद में खा ले, पहले मेरी बात सुन ले। हाँ, सुना। अरे, नई नई रिश्तेदारी है, बाळों खातर कुछ ले जाइए। हाँ, ठीक है, ठीक है, बच्चों के लिए आधा किलो मूंगफली लेता जाऊंगा। हाँ, ठीक है। पहलवान जी, जितना पैसा म्हारे पास ब्याह के नाम का है, उसे ब्याज पे चढ़ा दे। चुप! मेरी शकल के, ब्याज पे चढ़ा दे। और वो फागण में ब्याह करने लगता है, कहाँ से लाओगे पैसे? ना दिया किसी ब्याज वाले ने हमें उल्टा। डोलची, अभी तो तू बालक है, इस ब्याह में मैं परफेक्ट हो जाऊंगा। अरे, यू किसकी मोटरसाइकिल ले आया? किसकी ले आया? मेरी मोटरसाइकिल है, किसी की होती। अरे, कम से कम बूझ तो लेता म्हारे से। क्यों, कौन है मेरा यहाँ? किस ते पूछता मैं? हाँ, न्यारा होते ही बेचण लगे चीजों को। अब मेरा काम चढ़ गया तो सब मेरे से जल रहे हैं। जलना बतान लग रहा, काम तो बढ़ाया ना जाता, झोटा और बेच के आया तू। क्यों ना बेचता झोटा, कौन करता सो घास फूस? ये सोनू हर उसे दिन रात जोतते, सही टंटा काटा मन्ने। हाँ, तम तो सारे ही नवाब हो रहे हो। न्यारे होते सब अपने घर के नवाब हो जा। अब मैं नौकरी करूं या खेती में देही तुड़वाऊं? अगले महीने ब्याह भी करना है। अरे ब्याह भी कर लिए, इस मोटरसाइकिल की सेवल तो करवा ले। अरे हो रही है इसकी सेवल। अरे किसने कर दी इसकी सेवल? घर में तो मेरा कोई है नहीं, तम नू सोच रहे इसका बाहर भी कोई ना है। अरे ना है तेरा कोई, तो कर ले म्हारे बिना ब्याह। ब्याह तो हो गई, तो मैं क्यों जड़त हो रही है? यू मुझे सुना के कह रहा है। अरे हम पे ना सुनी जाती रोज रोज, इसका तो रोज का ही काम हो गया। इसका तो दिमाग खराब हो रहा, तू बैठ जा। ब्याह तो हो गई। अरे ब्याह होगा तो हमारे सिर पे चढ़ेगा क्या तू अपने दोनों भाइयों की ढाल? तम भीत काटो। भीत? तेरी या भीत ही काटूं आज मैं, ले। या खींच दी भीत, या है चाइना की दीवार, चांद पे ते भी दिखेगी, समझ ले। अब चढ़ा ले इस पे भीत तू अपनी। बता रहा बात यहाँ सी। या फोन में लगे रहियो, वो वहाँ भीत काटन लग रहे, जाके घेर मांग लो। जाओ, मेरे तो करम ही फूट गए, पता ना कैसा आदमी मिला, कुछ बोलता ही ना। या भीत जब लिकड़ेगी, पहले मुझे घेर में 1.5 बिस्से जगह चाहिए। 1.5 बिस्सा जगह बता रहा? तुझे ना दूं सुई की नोक बराबर भी धरती। क्यों ना देओ? अरे हमारी मर्जी, नू ही ना दे। मेरा साला बता के गया था। क्या बता गया तुझे वो पटवारी का बीज? 96 बीघे जमीन बताई उसने। 96 ना है, 94 बीघा जमीन है। तो वो झूठ बोल रहा है? अरे झूठ तो बोल ही रहा है, तुझे पता ना है हमारे धरती कितनी है। 96 बीघे धरती तो म्हारे पहले ही, 3 बीघे और ली ही, और अब बता रहे हो 94 बीघे। यू हो के रहा है? ना रिटायरमेंट के पैसे में तो हमें कुछ मिला। अरे तू म्हारी मानेगा कि उसकी मानेगा? हम तो उसकी मानेंगे। या परात ना है म्हारी, म्हारी तो नई परात थी, या तो फुट्टी पड़ी है, वैसे ही हमें तो कुछ ना मिला। ए भगवान, कहाँ से चंडाल मेरे घर में बड़ गई आके, इन्होंने तो मेरा लाख का घर खाक में मिला दिया। हाँ, हाँ, अब इनके नाम का ही कमाऊंगा ना मैं। अरे चुप हो जा तू भी। झोटा साझे का था, हमें एक तिहाई के पैसे चाहिए। मैं ना दूं एक पैसा भी, मैंने खर्चे करूंगा, अपना ब्याह करूंगा। अरे ब्याह तो हमसे ही पूछ के करेगा ना, जहाँ फर्द गई है ना, वह बबीता की फुप्पी के गांव की छोरी है वो। मान गया मैं तुम्हें, थारा का सब सीआईडी भी फेल है, तम ना होण दो इस ब्याह को। न्यू ही मान रहा है, ऐसे ही आ जाएगी बहू। लेना एक ना देना, तो ये बहू वाला बन के बैठा है। ब्याह के नाम की आई होगी ये मोटरसाइकिल भी। इसते बहू आओगी, कदी नू सोच रहे थारे भरोटे होने के नाम की आ रही है या। अरे कोई सा इसकी ढंग को लखा मत जाइयो, समझ गए? लैट्रिन बाथरूम के भी ताले लगाओ बैठे हैं। पहली तनख्वाह तू लैट्रिन बाथरूम बनवाने हैं और नल गड़वाना। मका काय में लग गई इसकी नौकरी? यू तड़की तड़क लैट्रिन बनवा रहा, बाथरूम बनवा रहा, नल गड़वा रहा है, यू नहावेगा फुहारे में। मेरे सामने तो इसका जिक्र करे ना करे। जिस दिन ते तेरे भाई के सामने अकड़ा ना यू, मुझे अच्छा ना लगता। मैं तो इसकी शक्ल देख के भी राजी ना हूँ। हाँ पहलवान, लक्की बोल रहा हूँ। अरे लक्की, तेरे कागज लेकर करमवीर ऑफिस पहुंच लिया है। इतने वो ऑफिस के काम निपटाऊंगा और तू एक काम करिए, उंगे से आती बेर 2-4 किलो लड्डू, पेड़े या कुछ भी रहिए गांव में बांटने के लिए। गांव वालों की आंख खुलन दे। तू सही कह रहा, मैं लेता आऊंगा। अरे पहला दिन है यार, तू चलता मेरी गैल। अरे डोलची के भेजूं या तू आ जा? और हम स्कूल पे मिलेंगे। और छाती के बटन खोल के आइए और घबराइए मत, अब तू खुल के नौकरी कर। अरे बस, आ ली तैयार होके। चल ठीक है, आजा। पहलवान भाई, नौकरी तो इसकी बहुत ही बढ़िया जगह लगवा दी, पर यो कर ले तो। बेटे, यू तो दरोगा की शर्म है, नहीं तो आजकल बगैर रिश्वत के कोई काम ना होता। पजामे, यहाँ तो चोखा जी लग रहा, तू मुझे भी यहीं फंसवा दे। आ लिया भाई। आ गया भाई। तम तो बखत के आगे दिखो यहाँ। करमवीर से बातचीत हुई अक ना? अरे वो जरा भीतर गया चेक करण, तेरे कागज भीतर जा लिए। किसी और से भी बात कर लेते। अरे बात किससे करनी है, होल सोल वही है, तुझे कोई टच नहीं कर सकता। अच्छा। अरे भैया। हाँ जी। मेरे करमवीर को बुलवा दिए। ठीक है भैया। हाँ भाई करमवीर, क्या हाल है? बस बढ़िया। और भाई पहलवान, क्या हाल है? बढ़िया। यही है वो लड़का जिसकी ज्वाइनिंग करानी है? हाँ भाई करमवीर, यही है। भाग दौड़ में सब फिट है, बस एक बार ज्वाइनिंग करवा दे। ठीक है, आ जाओ। चलूँ मैं? आप अंदर चलो, मैं आ रहा हूँ। जी। अच्छा भाई, बाय बाय। करमवीर, अपना ही दोस्त है। अच्छा। पूरा ध्यान रखना भाई का। ठीक है। अच्छा करमवीर, राम राम। राम राम। करवा दिया काम? चल यार, हो गया इसका भी काम। आओ। क्या बात है? ड्यूटी, ड्यूटी की ढाला कर ले। और कैसे करूँ ड्यूटी? कर तो रहा हूँ। वहाँ गेट पे खड़ा होकर ड्यूटी कर ले ढंग ते। तू भी बैठ जा। ना मैं बैठूं, ना बैठण दूं। खड़ा हो, चल। पता ना कैसा आदमी है। आया बड़ा, ये सिखाएगा ड्यूटी। चुपचाप खड़ा हो जाए आराम ते। बेटे, बहुत लेट आ रहे हो। अगर पढ़ना है तो टाइम ते आणा चालू करो, वरना स्कूल में नहीं पढ़न दूंगा। चलो। गेट खोलो। ओए, चुप। गेट मत खोल ले। मैडम है। मैडम है तो लेट आओगी फिर। अरे जल्दी खोलो ना। आप खोल दो। मैडम, जितनी जल्दी तू यहाँ कर रही है ना, उतनी जल्दी घर ते चले कर। अब तुम बताओगे मुझे किस टाइम पे आना है? पढ़ाना है तो टाइम ते आना पड़ेगा ना, मैं गेट ना खोलने का हूँ। खोल दे रे। आना है ना तो टाइम पे आए करो, और ना गेट ना खुलने का। आई चल के मैडम, चल रे गेट बंद कर। और मेरे ते बिना पूछे गेट बंद ना खोले कर। आई मैडम। इसकी बाइक जो गिराई थी, उसका बदला ले रहा है। ओए, गेट मत खोल ले। अरे भाई, मालिक हैं, गेट तो खोलना पड़ेगा। अरे चाहे कोई भी हो, टाइम ते आणा चाहिए। गेट मत खोल ले। ये गेट खोलो। गेट ना खुले यू, कल टाइम ते आणा तो गेट खुलेगा। सर जी, ठीक है, मैं कल टाइम से आऊंगा। ना, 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 ना। तड़के टाइम तै आओगे तो गेट खुलेगा। ठीक है। आज आ जाण दे इसे, आज आग लगा दूंगी इसकी मोटरसाइकिल में। मेरी ओड़ नी मिली इसे अपना हवाई जहाज पहुंचने को। भीतर बैठ रहे हो, बाहर निकल के देख लो, के आग लगा के गया मेरी ओढ़नी में। के होग्या? क्यों भभक रही है? खुद देख लो। इतनी बढ़िया ओढ़नी का नाश कर दिया। एक तो न्यारे करके बैठा दिए, दिया कुछ है नहीं। जो म्हारा था उसे भी ना छोड़ रहा, सारा अड़ंगा बेच दिया। अरे के बकबक कर रहे हो तुम दोनों खसम लुगाई? अपना बेचा, थारा कुछ ना बेचा। न्यू कह रही है, के कर गया? देखिए, 250 रुपए की लाई थी, या तो वो इस घर में रहेगा या हम रहेंगे। यही कौन सा कम है? ये जो करवा रहे हैं, यही करवा रहे हैं, ये कौन सा घाट है? इसे देख लो, यू आगी बेमतलब मूंड मारने की, नहीं हो। बेमतलब क्यों? आज इनकी गैल हो रहा, कल म्हारी गैल होगा, और आज उसकी रेल मैं यहाँ खड़ी ना होण दूं, ठीक है? काम तो तुम्हें कुछ है ना, सारे दिन इन लुगाइयों के धोरे बड़े रहो, और जैसे ही तिरिया कहवे ना, वैसे ही करो। और तेरी मानें हम? जो तू कर रही है ना हमारे और हमारे रिश्तेदार के साथ, सब पता है हमें। ऐसे सास ससुर तो भगवान किसी को ना दे। मैं तो इनकी धेली पे भी ना चढ़ूं, सारा माल अपने आप ही लेके बैठ गए। इतनी बात तो जब है, हम इन्हें कुछ कहते ना इनकी शर्म के मारे, पर इनके ना रही लिहाज। और ना इन्हें यू शर्म कि गांव वाले के कहेंगे, और ना इस गांव में कोई ऐसा माणस जो इन्हें कुछ कह दे। ओ शर्मदार, घणी शर्मदार हो तम। मेरे से जुड़वाओ दो हाथ, माता हो मुझे माफ कर दो। तमने कर दिया मेरा जन्म दुखी। ओ पजामे, कैसा नाड़ा घाल रहा? अरे फोन मिला दीवान जी को, कहाँ लुहा लिया? अरे आ जाएगा, तू ज्यादा डंडा मत दिया कर। अरे एक काम कर, एक बीड़ी भांग की भर सी के बना ले। अरे लक्की, एक रेशम का नाड़ा लेता आइए भाई। 50। रेशम का नाड़ा मंगा रहा। 65। देख कैसा हार्ड कड़ गए। अरे इसकी खातर कुछ बादाम सदाम मंगा ले। साले बादाम मंगा ले, बादाम खा लिए ने तो डब्बा ठायो घूमेगा यू। इसके लिए खांसी की दवा मंगा, बीड़ी पीवे और खांसे आयु। अरे बकवास तो करो ना, तुम गिन भी रहे मैंने कितने डंड मार दिए। अरे भाई सांस चढ़ रहा, जरा एक बीड़ी मेरी बना दे। देखी वालिया। पहलवान जी, राम राम। आ जाओ, आ जाओ, आ जाओ, दीवान जी, आ जाओ। अरे ढोलची, जा सर के लिए होद्दी में से एक डब्बा पानी भर के ला। अरे पहले कुछ पूछने तो दे, वहाँ के हुआ? या आते ए इसके हलक में पानी चढ़ा दूं? अरे सर को बैठन तो दे। चुप! साले दोनों लड़ते रहे, साले दोनों को ठोक दूंगा तो मैं। चुप! भाई लक्की, तू एक बात बता, वहाँ करमवीर का के हिसाब किताब है? भाई पहलवान, करमवीर नू कह लग्या, तू गेट को देख ले, बाकी मैं देख लूंगा। हाँ। करमवीर ने तो पूरी हमदर्दी दिखाई। पहलवान, हाँ। अब 10 दिन में ना मुझे सब जान जाओगे, और कईयों करा तो आज ही बैठा दिया। अरे दिखे काम मन लगाया का करिए। अब नौकरी में ना नाम कमाना है। उन कईयों में मालिक भी था, मन्ने भीतर ही ना बड़न दिया, लेट आया था। अबे यार, तू घणा तो बोल ले ना। अबे तड़के ही तो हम तुझे वहाँ छोड़ के आए। अरे साल तो हो लेन दे, एक महीना तो कूदन दे, तू तो पहले ही बदल लिया। अरे मैं बदला ना हूँ यार, मैं सफल हो गया। आज चारों माई मेरे नाम का जिक्र चल रहा है। पर तम नू बताओ, उस रिश्ते वाली बात का के रहा? फरद तो मैं दे आया, उन्होंने मेरी खूब सेवा करी। अरे जाते ही चाय पराठे आ गए, और उनका घेर बहुत बड़ा। और सुन, ब्याह का टेंट उसी घेर में लगेगा। हाँ। अरे बावली पूंछ, भुंडी शकल के टोपे, तू वहाँ लौंडिया देखण गया, उनका घेर देखण गया? अरे मैं सारी बात नेड़ी करता आ रहा हूँ, तू अभी बालक है, तेरी समझ में ना आवे। अरे वे करते हो तो कर लेंगे, और नाप तो एक ते एक टकरावगा। अबे तू घणा तो बोल ले ना यार, इस महीने तो तुझे तनख्वाह भी ना मिलने की। अबे वो करते होंगे तो कर लेंगे, क्यों पहलवान? अरे ठीक कह रहा यू, फरद देख के तो छोरी अपने आप ही ब्याह की हाँ कर लेगी। और सुन, मेरी बाईं आँख फड़क रही, रिश्ता तो वहीं का रहना आयु। आज के बात हुई बेटी, छुट्टी लेट हुई के, आण में वार होगी? अरे माँ, वो स्कूल वालों ने दिमाग खराब कर रखा है, हफ्ते में चार स्टे बैक लगा दिए। वो के हो? अरे वो ना, स्कूल से 1 घंटे लेट आना ही आना, पेंडिंग वर्क हो या ना हो। स्कूल वाले तो ऐसे ही करे हैं, मास्टरों को तो ऐसे ही करना पड़ा है बेटी। अरे माँ, मास्टर जो करे वो तो ठीक है, एक गार्ड है, वो पता नहीं अपने आप को क्या समझता है। अच्छा। हाँ, आज सुबह 5 मिनट लेट क्या गई स्कूल, उसने गेट ही बंद कर दिया, अंदर ही नहीं जाने दिया। उसने जो भी करा ठीक करा। अरे माँ, उसका काम ही क्या है, गेट को खोलना और बंद करना, वो अपने आप को मालिक ही समझ रहा है। वो अपना काम सही कर रहा है। अच्छा, अब वो सुधारेगा स्कूल को, किसी ना किसी दिन उसको कोई ठीक कर देगा। वहाँ रोजाना हर रोज झगड़े होते रहते हैं। चल छोड़, देख दीपक भी आ गया। दीपक, ले आया सामान? हाँ जी, ले आया। जा बेटा, तू भी कुछ खा पी ले, जब तक तेरे ट्यूशन वाले बालक भी आ जाएंगे। ठीक है माँ। अरे आजा लक्की, मैं तेरा ब्याह तय कर दिया। ताऊ राम राम। राम राम। तू 4 दिन तै पता ना कहाँ हांडै, मैं तुझे ढूंढता हांड रहा। ताऊ काम तो बता। अरे काम वही एक काम हैगा, तुझे फोटो दिखामा सत्येंद्र की साली का, आ तो जा इस रेल ते तले उतर के यहाँ आ जा। हाँ ताऊ, ला दिखा। अरे दिखामा, इस कुतिया सी को तो कर दे खड़ी, इसके पकड़ रहा कान से। पता ना के फड़का, यहाँ आ तू मेरे धोरे। ठीक। आ जा। आजा लक्की, दिखामा तुझे आज फोटू। कैसी है ताऊ? कसी बता रहा? देख तू यहाँ आँख पलट जागा, इतनी कुडाली। अच्छा। और के? और भाई लक्की, क्या हाल है? बढ़िया भाई सतेंद्र। अच्छा बापू, मैं जाऊँ खेत में, तू खाद के कट्टे लेता आइए। अरे मेरा नहीं लगे मौका, यू लक्की टेक आवेगा। अरे इसे अपना काम कर लेन दे। अरे इसका कुछ काम ना है, तू इसे थुआ दे, यू ही पुचा के आवे 10 मिनट में। अरे ठीक कह रहा ताऊ, काम बुग्गी जोड़ू फिरेगा, मैं धरवा आऊँ। हाँ, हाँ। चलो तो ठीक है। वाह। इसे उठा ले भाई। वाह वाह, बालक हो तो लक्की जैसा, ना तो होता ही मर जा। लक्की बहुत कमे रहा बा तू। ओए सतेंद्र, यू कट्टा भी धरवा दे, चल टिकवा दे। धर दे। लक्की बेटा, बिखरवाता आइए इस बीज को, इस पै तो ऐसा ही आवे जावे। ठीक है ताऊ। स्टैंड हटा दिए भाई। ठीक है ताऊ। हाँ, इस पै तो ऐसा ही आवे, बखेरना बुखूरना। ठीक है। अरे आराम तै जाइए, कदे से राह में ही पूछ दे। अच्छा बापू, मैं भी चलूँ फिर खेत में? अरे चले जाइए, और एक सुन ले मेरी एक बात। ऐसा है, वो खाल से भी खुरचवा लिए इस पे। यो क्यों खुरचेगा खाल? अरे ये तो सारे काम करेगा जो तू करवाने सोचेगा। चिंता ना मानने, यू तो ऐसी जगह ते पकड़ रखा, तू जो कुछ कहेगा यू वही करवावेगा। तू नहीं आवे खेत में? मेरा कहाँ मौका लगेगा खेत में आने का, वो भेज तो दिया, और के चाह तू? ठीक है, तो मैं चलूँ। चले जा, सारा करवा लिए काम। ठीक है। जा। ले भाई, खाद तो लग गया। सतेंद्र पता ना कहाँ रह गया, पता ना कहाँ मरे। लाऊं कट्टा ठाके। अरे दूसरा कट्टा कहाँ? एक तो मन्ने बखेर भी दिया यार, तू कहाँ रह गया था? अरे मैं बुग्गी लेके आया यार। अच्छा। एक तो मन्ने बखेर भी दिया, वो पड़ा खाल में। चल तो इसे बखेर दे फिर। हाँ, हाँ, इसे भी बखेरेंगे अभी। अरे ना, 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 पहले बुग्गी भरवा दे वो। चल, चल तो ठीक है, चल।